मस्य श्री गायत्री कवचस्य ब्रह्मा ऋषिर्गायत्री छन्दो गायत्री देवता। ॐ भूः बीजं भुवः शक्तिः श्वः कीलकं गायत्री प्रीत्यर्थं जपे विनियोगः। ॐ पंचवक्त्रां दशभुजां सूर्यकोटिसमप्रभां सावित्रीं ब्रह्मवरदां चन्द्रकोटिसुशीतलां त्रिनेत्रां शीतवक्त्रां च मुक्ताहारविराजितां वराभयाङ्कुशकशा हेमपात्राक्षमालिकां शङ्खचक्राब्जयुगलं कराभ्यां दधतीं वरां शीतपङ्कजस्थां च हंसारूढां सुखस्मितां ध्यात्वैवं मानसां भोजे गायत्री कवचं जपेत्। ॐ ब्रह्मोवाच विश्वामित्रमहाप्राज्ञ गायत्री कवचं शृणु यस्य विज्ञानमात्रेण त्रैलोक्यं वशयेच्छणात्। सावित्री मे शिरः पातु शिखायाममृतेश्वरी ललाटं ब्रह्मदैवत्या भ्रुवो मे पातु वैष्णवी कर्णो मे पातु रुद्राणी सूर्या सावित्रिकाम्बिके गायत्री वदनं पातु शारदा दशनच्छदौ द्विजान्यज्ञप्रिया पातु रशनायां सरस्वती साङ्ख्यायनी नासिकां मे कपौलो चन्द्रहासिनी चिबुकं वेदगर्भा च कण्ठं पात्वघनासिनी स्तनो मे पातु इन्द्राणी हृदयं ब्रह्मवादिनी उदरं विश्वभोक्त्री च नाभौ पातु सरस्सुरप्रिया जगनं नारसिंही च पृष्ठं ब्रह्माण्डधारिणी पार्श्वो मे पातु पद्माक्षी गुह्यं गोगोप्त्रिकावतो ऊर्वोरोङ्काररूपा च जाह्नोः सन्ध्यात्मिकावतो जङ्घयो पातु अक्षोभ्या गुल्भयोर्ब्रह्मशीर्षका सूर्या परद्वयं पातु चन्द्रा पादाङ्गुलीषु च सर्वाङ्गं मे वेदजननी पातु मे सर्वदा नघा इत्येतत् कवचं ब्रह्मन् गायत्र्याः सर्वपावनं पुण्यं पवित्रं पापघ्नं सर्वरोगनिवारणं त्रिसन्ध्यं यो पठेत् विद्वान् सर्वान् कामानवाप्नुयात् सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञः स भवेत् वेदवित्तमः सर्वयज्ञफलं प्राप्य ब्रह्मान्ते समवाप्नुयात् प्राप्नोति जपमात्रेण पुरुषार्थांश्चतुर्विधान् प्राप्नो